जी नाज़रीन, अवां खे ख़बर न पिया खानपुर महर खां त खानपुर पुलिस तोड़े रेंजर्स जे जवाननि खानपुर महर शहर जे शाहपुर महर पुल वटि नाकाबंदी करे कराची खां मज़दूर खणी शॉर्टकट रस्ते वसीले पंजाब जे मुज़फ्फरगढ़ शहर वेंदड़ ॿिनि मुसाफ़िर कोचनि खे पंहिंजे तहवील में वठी छॾियो आहे। पुलिस पारां ॿिन्ही कोचनि खे तहवील में वठण दौरान पुलिस ऐं रेंजर्स जी वधीक नफ़री पिणु पइजी वई, जिन मुसाफ़िरनि खे कोचनि मां हेठि लाहिण ई न ॾिनो। होॾां पुलिस पारां तहवील में वरितल कोचनि बाबति पंहिंजे बाला ऑफिसरनि खे आगाह करे छॾियो आहे। उन हवाले सां पुलिस जो चवणु आहे त कोचनि बाबति एसएसपी घोटकी तोड़े डिप्टी कमिश्नर घोटकी खे आगाह करे छॾियो आहे। अवां खां हुकुम मिलण बैदि वधीक कार्रवाई कई वेंदी। हिन वक़्तु ॿई कोचूं स्टॉप ते बीठल आहिनि, जिन में लॻभॻि 100 खां वधीक मुसाफ़िर वेठल आहिनि। ॿुधायो वञे थो त कोरोना वायरस जी खज सबबि सिंध में लॉकडाउन जहिड़ी सूरत-हाल दौरान कराचीअ जे मुख़्तलिफ़ कारखाननि में मज़दूरी कंदड़ पोरियत नेशनल हाईवे बदिरां लिंक रोड रस्तनि वसीले पंहिंजे शहर मुज़फ्फरगढ़ वञी रहिया हुआ त खानपुर में पुलिस ऐं रेंजर्स ॿिन्ही कोचनि खे तहवील में वठी छॾियो आहे। लाइक कयो असांजे वीडियो खे, वधीक मालूमात जे लाइ सब्सक्राइब कयो असांजे चैनल खे, बेल आइकन ते क्लिक कयो त जीअं ईंदड़ वीडियोस अव्हां ताईं वक़्त सर पहुची सघनि।